तनु, ए तनु। हाँ माँ। के है, सारी हाण इस रसोई में लगी रह्या कर तू? ना माँ, थोड़ा सा काम रह रहा था, वो करूँ थी। ये थोड़ा सा काम थारा खत्म भी होगा के? दो दो बहू सो घर में, फेर भी थारा काम ना बणदा। अर एक मैं अकेली थी, डांगरां का ले ले, घर का ले ले, सारा काम संभाल राख्या था मन्नै। तो माँ, के बात होगी? बात के होणी थी, घेर में ना चालणा। ये मेरे वो हड्ड ना रह रे जो तावळे तावळे तासले अपणे आप उठा के गेर दूंगी गोबर के। तो माँ, ताती क्यों हो रही है? चाल पड़ांगे घेर में भी। ले भाई, वो डांगर आड़ै घाम में बळण लाग रहे हैं, ताती भी ना होऊं, थारे तै मैं दो बात भी ना सुणाऊं। तो माँ, चिंता क्यों करया करे, कर द्यांगे। अच्छा, थोड़ी सी देर तू 5 मिनट आड़ै घाम में खड़ी होके दिखा मन्नै, फेर पूछूंगी। आज कही है, काल खड़ी होके दिखाऊंगी तन्नै घाम में। देख, नू कोन्या कहती माँ भाई, कोई बात कोन्या, आज के बाद में शिकायत का मौका ना देऊं। या भी मैंने मैं डांगरां का कर आऊंगी। या भी मैंने कही थी माँ तेरे ती, चाल इब चालांगे। एक बात बताऊं, उम्र होई सै मेरी, पर इतनी भी ना होई है कि भाई हाँ मैं कोई केहड़ी बात भूल जाऊं। इब 1 सेकंड पहले तेरे तै बतलाई हूँ अर वा बात भी भूल गई। ए माँ, ठीक सै, ठीक सै, चाल पड़ूंगी। सासू सूं तेरी, ढब्बण कोन्या जो नू नू करके लाग री सै। अरे मन्नै सासू वाला रूप दिखा दिया ना, एक थप्पड़ में छिणक जाणे की अड़ै। ना माँ, यो रूप ना दिखाइए। माँ, काम करण तो लाग रही मैं, सारे दिन लागी रहूं। अर वा देख ले बड्डी बहू तेरी, किमे ना करे। तनु, उसका तो जिक्रा ही ना करे। तन्नै बेरा सै ना जिसी वा है, काम तै जी लकोदी हांडै है, उसनै के कह द्यूं? तो माँ, या के बात होई? घर में है तो जिक्रा होवेगा अर काम बराबर का भी करणा पड़ेगा उसनै। बेटा, मैं सारी समझू हूँ, वा कोन्या मानती नै, वा तो नू लगा ले पूरी 420 हो रही है, बेरा कोन्या के करके मानेगी। जे उसतै थोड़ा सा किमे कह दिया ना तो सारा घर नू सिर पे उठा लेगी। अर गाम राम देखै तमाशे, उस तमाशे तै डरदी है ना, मैं तो उसतै कहणा ही छोड़ दिया। तो माँ, तेरी गलती है यार, सिर पर चढ़ा राखी तन्नै। तो माँ, जुकर मेरे डांट फटकार मारै है, उसनै भी नू ही समझा दे। ल्यो भाई, कर ल्यो बात। इतना लाड प्यार तै राखण लाग रही हूँ ना, या ही तमनै डांट फटकार लागै है। जे डांट फटकार लगाऊंगी तो थारे में के बणेगी? तो माँ, प्यार तै चाहे गुस्सा तै, किस तरह ही तो समझा उसनै। कुकर समझाऊं मैं, नू बता। इब उसके पैर पकड़ूं के जाके, कि भाई देवी जी, काम कर ल्यो, काम तो करना पड़ेगा। तो फिर मानदी क्यों कोनी वा? उसके घरक्यां नै बुला, उसका किमे समाधान काढ, या कौन सी बात हुई? हाँ, या बात सही है तेरी, उसका घरक्यां नै बुलाऊं, तेरे बाबू आगे जिक्रा करूंगी। अर देखांगे, नू पार ना पड़े भाई, सारे हाण बेड पे पड़ी पड़ी नै उसनै खुआई जाओ। वो ही कहूँ माँ, मेरे बाबू तै बात करिए, किमे ना किमे तो समाधान काढेगा। हाँ, कोई बात कोन्या। अर देख, उसे वजह तै मैं तेरे गेली काम लागी रहूं सूं, नहीं तो मेरी के भी उम्र रह रही है। सारे तो मन्नै नू कहै हैं, ना तो तू उड़ै सत्संग में आंदी, लुगाइयां उड़ै बाट देख के उल्टी आ ज्या है, ना मन्नै तो किसे धोरै आणा जाणा भी छोड़ दिया। वे तो नू कहण लाग रही है, इसतै आच्छा तो तन्नै छोरे ब्याहे नहीं थे ना, जिब्बे ठीक था, दो घड़ी म्हारे धोरै आ तो जाया करदी, दो दो बहू आ रही घर में, फेर भी तेरे धोरै 5-10 मिनट का टाइम कोन्या। कोई ना माँ, थम चले जाया करो, मैं कर ल्यूँ काम, मेरा के घसेगा किमे? ना मेरी लाडू, तू भी तो बहू सै इस घर की, नौकरानी थोड़ी है जो सारा बोझ तेरे पे गेर द्यूँ। कोई बात नहीं, ठीक सै, चालां इब घेर में। ठीक सै माँ, चल। आजा, अर छो ना उठाया कर। मन्नै इतनी बार होई बैठे नै, इस लुगाई नै नू कोनी भाई, माणस आ रह्या, किमे चाह पाणी, किमे रोटी, कोई समझ में कोनी आंदी बात। ओ हेलो। किमे चाह पाणी ल्या दे यार, कितनी बार हो गई बैठे नै अड़ै। के है यार, सारी हाण मैं ही दिखूं के तमनै? काम करूँ तमनै जब कती नहीं दिखती, अर मैं फोन लेके बैठ जाऊँ, साबत कुणबे की ना कती आंख बण ज्या है। माँ नै कह दे, ना तन्नू नै कह दे, दे देगी, इब आके बैठी हूँ फोन चलाण ती। तेरा दिमाग खराब सै के? मेरे ब्याही तू आ रही है, ना कि तन्नू, ठीक सै? अच्छा, अर जे या बात मैं कहूँ तो, मैं ब्याही तेरै आ रही हूँ, ना कि तेरे घरक्यां कै साबत दिन उनका धंधा करूँ। अरे तो काम का प्यारा हो माणस, चाम का प्यारा ना होंदा। या ही बात मैं कहूँ, काम का प्यारा हो माणस, चाम का प्यारा ना होता। एक आधी बार आप लेके उठ के खा लेगा ना, तो घस्या कोन्या। अरे के हो रहा है? किस तरह माथा का हाथ लगा रख्या है? बस स्याणा, इब तो ये माथा पकड़ के बैठण आळे काम हो रहे सैं। करूँ भी तो करूँ के, समझ तै बाहर हो रही है। क्यों, आड़ै कोई मर गया? माथे का हाथ लगा के बैठ गई। मरण तै भी भुंडा काम हो रहा सै। या बडणी बन्नो नै देख लियो, काम धंधा किमे फूकणा नहीं। जिब देखो बस फोन पर बैठी रहोगी लेके उसनै, अर सारी हाण बेड पे पड़ी रहेगी। काम की कहंदे ही तो नू आवै सै जाणी पाड़नी कुत्ती हो। किमे तेरा स्वभाव भी आकड़ है। डट जा माणस, डट जा, सारी हाण मेरा कसूर ना काढ्या कर, तन्नै दाऊं बेरा सै जिसी वा है। के कर दिया न्यारा उस बहू नै? के करणा करेगी वा, नू बताइए। तू ले। काम का डक्का भी तोड़ के राजी कोन्या। अब खूब दाऊं काम करदी दिखे। के काम करे सै? हैं? के काम करे, मन्नै नू बताइए। सारी हाण छोटनी पीसती रह है, ना माने तो मारूं तन्नू नै, रुक्का पूछिए उसतै। मैं बताऊं के, इतने दिन हो गए ब्याह नै, रोटी वा दे की जा बैठक में, चाह वा दे की जा। अरे मैं किस तरह न्यू कह दूं, अक बहू काम कोनी करे? ओ माणस, डट जा, डट जा, ये जोड़े तेरे आगे दो हाथ। जो तेरे ताईं वा रोटी घाल के ल्यावै है ना, बणी बणाई वा रोटी घाल के तेरे ताईं दे द्या है। चाह बण गई तो वो कप में घाल के वा तेरे ताईं ल्याके दे द्या है। तेरे आंख्यां पे बांध राखी उसने ना पट्टी, सूधी छिपकली हो ना, उसकी ढाल सै वा। मैं बताऊं, इस घर की राम कहाणी सुण सुण के आंख्यां पट्टी बंध गई। बहू कमावणी है, शुरू तै लेके आज तक देखण लाग रह्या मैं। अरे जागदे नै पांदी किस तरह गेरण लाग रहे हो। डट जा, डट जा। इस छोटनी बहू नै तो भेजूंगी आपके पीहर में, ठीक? मैं जाऊंगी म्हारे घरां, फेर देखूंगी मैं कौण सा तेरे डांगरां के ते खुद ना करे ना, तेरे आंख्यां पे पट्टी बंध रही है, या हटेगी। फेर फोन करके बुलाइए कि स्याणी आ जा, तू सही कहवै थी, फेर मैं भी ना आऊं। छोटनी बहू जाओ सोवै। अरे बुढ़ापे का मैं, तेरी उम्र सै के गाम जाण की? क्यां तै उम्र कोन्या? पहलां तो नू कह्या करदा, रोटी पोण आली कोन्या घरै। ये तो तेरी बड्डणी बहू सै, काम करी, घणा ही काम करै है, तेरी सेवा पाणी करण लाग री। रोटी वा बैठक में घाल के पकड़ावै सै तन्नै, तो चार दिन अपणे भाई धोरै ना जाऊं, मेरा भाई बीमार हो रह्या सै। तेरी जबान के कारण तेरी सेवा कोनी हो रही, मेरी तो सेवा खूब करण लाग रही। थारी सेवा करे है ना, फिर तम क्यों रोकण लाग रहे हो? चार दिन जाण द्यो मन्नै। अरे भूंडी लागेगी उड़ै बैठी, कौन सी अच्छी बात सै? मैं उड़ै जाके ढूंढ ना बसाऊं भई, मेरा घर जाके बैठाऊं हूं के थारे तै लड़के जाऊं हूं, राजी खुशी जाऊं हूं। घर तै फोन आया था, भाई बीमार हो रहा है, तो चार दिन मिल आऊंगी ना, तो कौन सी बिजली ना पड़े थारे पे? अर वैसे भी तमने के दिक्कत है? मन्नै कोई आग बरसावण नै तो रहण दे। ठीक, यो सुथरी ढाल ढूंढ बस रह्या है ना, इसनै बस्या रहण दे। बस रह रह्या है, मैं थारे तै बता दी है, चार दिन खातर जाऊंगी तो जाऊंगी। इसमें चाहे ऊंचा कूदो चाहे नीचा कूदो, मन्नै गई नै तमनै बेरा ना पूरा एक साल हो गया। बालकां का ब्याह था ना जिब गई थी, छोटणा ब्याह था जिब। एक साल होया है ना, 12 साल तो कोनी होए, और होण दे, होणे लाग। क्यां तै होण दूं, क्यां तै होण दूं? जिब तै नू कह्या करदा, बहू आण दे घर में, पाछै चल जाइए, फेर तेरे खुली छूट सै। वा कत्ते खूंटे के बांध के जड़ गाड़ दी आड़ै मेरी। इब मैं ना डटूं, बात खत्म। बहू थारी दो दो आ रही सै घर में, दाऊं थारी सेवा पाणी करै है, रोटी पाणी तमनै द्या है, तो मेरी तो जरूरत के रहगी? अरे तू टूकां में टोटा गेरेगी, मैं भीतर जाके बहू नै कहूंगा के रोटी घाल दो। बेटा भी सै घर नै, रुक्का मार सकै है। नू भी तो अपणी बेटी बेटी करै है, बेटी बणा के राखै है, बेटी नै रोटी खातर रुक्का मार सकै है माणस। आई समझ में? अर मेरे गैल भी घुलण की जरूरत ना है। करूं मेरे भाई धोरै फोन, उसनै नू कहूं तड़कै आऊंगी। देख मैं। स्याणी, तन्नै कह सुण राखी 100 बार। छोरां ताईं अर बहुआं ताईं आवाज दे कोन कह सकूं अक रोटी घालियो भाई। के है रे रांड के पांतले, तीसरे दिन आज भी जा हूं म्हारे घरी, आज भी जा हूं म्हारे घरी। शर्म कोनी आंदी बुढ़ापा? घणा ना बेगड़ा, तीसरे दिन किस दिन भेजी थी? इब्बे तो आपके मुंह तै कह। अरे कोनी जाणा तो। जाऊंगी मैं तो। जाणा, कोनी जाणा। रोक के दिखाइए मन्नै। आए, कड़ै गड्ढे है तू? तेरे तै के कही थी मन्नै? के कही थी? मन्नै नू कही थी, माँ, मेरे उस सूट का प्रेस मार दे, माँ, मन्नै बाहर जाणा है। बाहर जाणा है, प्रेस मार ले, पहर ले, मन्नै के बतावै है? या कौन सी बात है, घर का काम कर कोन दे, छोटी कोन है तू मेरे तै? छोटी हूँ, नौकरानी कोन तेरी, मैं तेरा काम करूंगी, घर का मेरा बहुत हो जा है। अच्छा, घर का मतलब तू एकली करे है? तो मैडम जी, तू के करे है? सारा दिन बैठ थोड़ा है। जिसा मेरे पै बणै है ना, उसा मैं करूँ। तन्नै बेरा मैं बीमार रहूँ, ठीक है? घणी मैडम ना बणै, और जाके जा उस सूट का प्रेस मार दे। मेरे आगै ना ऑर्डर ना चलावै, समझ गई? आराम तै बात करूँ, इसका मतलब नू कोनी मैं दबू हूँ तेरे तै। तू आराम तै बात कर, तू चिल्लाण लाग रही, आराम तै बात मैं करण। तो आराम तै भी कही थी मन्नै। आराम तै बोल ले, जबकि मैं आराम तै बोलूँ तो ससुरी डटे नहीं रही, रैपटे के सणका हुआ। मेरे आगै ना ये चै चै ना करे, तन्नै प्रेस के सूट भावै है, तू कर ले। ई पाछै आई है मेरे तो ठा के तेरे गातड़ नै, आगे बेबे मेरा सूट सीम दे। किस दिन आगी? पाणी का गिलास मांग्या है तेरे पै कदे, मैं बड़ दिया मेरे? मन्नै जरूरत कोना तेरे मैं बड़न की, और जगह कड़ै सै तेरे बड़न की, आडली सी, मन्नै के जरूरत सै तेरी? तू है ना अपणे काम तै काम रख्या कर, ठीक सै, मेरा मुंह ना लाग्या कर बेफालतू में। साची बताऊं, मैं ना तन्नै घर में देख के राजी कोना, तो थारे घरां डिग जा दो चार दिन। हाँ, घरां डिग जूं। ये तेरे मुंह तै सुणना चाहूं थी मैं। और मैं तो आज कह दी। तो जाऊं हूँ। हाँ, तो लकड़ी बे। और जब काम करेगी ना, जोर आओगा, बेरा पाट जाएगा, कुकर काम होवे है। वो काम मेरा, तेरे आने तै पहले मैं ही करया करूँ थी। ठीक है, तेरा बाबू ना आया करता आड़ै करण। मन्नै बेरा है किसा करया करदी। हाँ। जिसी है ना तू, सारा बेरा है तेरा। जिसी ने के बात है, मैं तेरे लोग ने लेके भाज गई, तेरा लोग छेड़ दिया। ये काम नहीं करे ना, उसते भी बेरा नहीं के के कर राखे तेरा। के कर दिया? ना के कर दिया बताइए एक बार, के कर दिया? ऊंची ना बोले। ना ते के करेगी? मेरा माथा खराब ना करे। ससुरी ने जितनी आराम तै बोलूं, सर पे मूतिया, डटे नहीं रही कदी, मृग सी। ओहो, कितना खड्डा खोद दिया तेरे। चल एड़े तै। अपणा ना घरां चली जाऊंगी मैं, समझ गई? दे रे। अरे वो रह गेट करा। याड़े तै ठा बैग और उड़े लिकड़ जा। चल। इब करेगी ना बेरा मुंडी कसन निकल लो। लगी के। अरे के करण लाग रहा है? बाबू नल के आ रहे हैं, टंकी भरती हूँ, खाली हो रही थी। चलो, यो तो बढ़िया काम है। मन्नू देखना था भरगी कि नहीं भरगी, आधी होगी वे तो। भर जाएगी या तो। एक बात बता, वो तेरी माँ न्यू कहती, इन बहुआं का जूत बाजे है। अरे के हो रहा है इस घर में, के चल रहा है इसा? बाबू, घर में दो कासण होंगे ना, वे खुड़केंगे। खुड़के जाण दियो। अरे तो न्यू थोड़ी खुड़क्या करें, बहू ने समझा ना किमे। के समझाऊं? ना मानदी। मैं तो 50 बै कह ली, मैं तू ना खुंड बजाया कर, ना छोटनी के लड़या कर, पर ना, उस लुगाई तो सींगां माटी ठा राखी सै। समझ में नहीं आ रही के बात सै। बेरा कोनी भाई, तेरी माँ तो मेरे आगे रोवण लगी। न्यू बोली, स्याणा, उस टिंगर ने समझा दे, उस बहू ने समझा दे, क्याहें कै हाथ कोन लगांदी। न्यू बोली, लोग दिखावा सेवा करे है थारी तो। ठीक है बाबू, मेरी माँ लोग दिखावा सेवा करे सै, क्यों उसने बनाया बनाया पाजे सै, वो फिर घाल घाल के ल्या दे सै। और मन्ने तो और दिन नाट भी गई, बोली, तेरी घाल के खा ले। नाट गई? अरे ब्याह की ल्या राखी है, न्यू किस तरह नाटी बात बनेगी? या तो मन्ने बेरा सै ब्याह की ल्या राखी सै। फिर वाए बात सै ने, ब्याह जाओ ना तो छोरी वाले डिमांड करया करें, अक म्हारी छोरी काम कोनी करेगी। इब नू बताओ, और के आड़े सांप पकड़ेगी? काम तो करण खातर ल्यावां सां। अरे बहू काम करण खातर ही ल्याई जा है, ठीक, के नाम चलाओ और के घर का काम करो, और तीसरा के काम है बहू का? बाबू, और सारी भर भुगती जा, स्यामी तो ना बोला कम तै कम, नू तो हो जा, हाँ भाई, स्यामी कोनी बोलदी। काम तो सुसरा थोड़ा कर ले, वो भी खटा जे। अच्छा, स्यामी भी बोलने लगी? और? अरे मेरी नजर में तो इतनी सूधी है, मैं तो इतनी सराहण लाग रहा था, तेरी माँ के गल में घल गया मैं। बोले, मैं न्यू कहूँ था, तू सिर पर चढ़ के नाचे बहू का, काम खूब करे है। बाबू, सूधी छिपकली माछर घणे खाया करे, तमने बता दियूं हूँ। या बात तो सही कहे है। हाँ। तो फिर मेरे आंख्यां पट्टी बांध रखी थी। ठीक कहती तेरी माँ। अब तेरी आंख्यां पट्टी बांध रखी है, और जिस दिन या पट्टी खोलेगी ना, उस दिन तन्ने सोधी भी कोनी आओगी, तू कित पड़या है। ठीक है, फिर के करूँ, कौन सा कुआं में पड़ूँ? किमे कह दूँ तो चिंगर जैसे, ना कह दूँ तो थम कहण लाग जाओ, अब बहू ने किमे कहंदा कोनी। बेटा, कहे बिना तो किस तरह काम चलेगा? न्यू बैठी बैठी कितना होगा? अरे करां हां जिद्दे कोनी मिल रहा टाइम पर खाण ने, तो बैठे आदमी ने कितना होगा? और फिर शरीर दिया है ना, यो काम करण खातर दिया है, ठीक, न्यू व्यर्थ गंवावण खातर कोनी हो। ठीक सै बाबू, मैं एक बारी ये टंकी भर जा, फिर मैं खेत में जाके आऊंगा। रामफल कानी जाके यो 50,000 रुपये रह रहे उस कानी, लिए। उस कानी भी जा आऊंगा, और एक बार जयवीर का भी जाके आणा है। लाख रुपये उनका भी तो करार आ रहा है, तू याद तो राखदा कोनी। ये कोनी उसने। काढ काढ के दे दे है। बाबू इसके आंट सै, बाबू इसके छोरी का ब्याह है। 5 दिन पहला करार था बाबू उसका, राजवीर का। ई मैं बाट देख के ना आज उसके भी जाके आऊंगा। ठीक सै। के करूं, आंट सै। ठीक सै, मैं तो खेत में जाके ठीक सै, मैं जाके आऊंगा। रिया, ए बेटा रिया। हाँ बाबू। ए वो कुर्ता पजामा धो रख्या सै के? मैं तेरी माँ ने ल्यावण खातर जा हूँ। बाबू, माँ ल्यावण ने के नई नई जा रही है वा? आ जाएगी अपने आप, ज्यूकर गई थी। और रही कुर्ते पजामे की, अपणी आसंग ना अर ना अपणे बस की कुर्ता पजामा धोणा। के कहण लग रही बेटा? एक कुर्ता पजामा ए तो था, आसंग ने उसमें के बोझ ठाणा था? बाबू, कल मशीन लाई थी, जब मैं नू कहूँ थी, मखा बाबू यो कुर्ता पजामा और दे दे, तमने कती नहीं दिया। इब मैं हाथ तै धोंती हांडूं, वो मशीन आले मेरे पे तो मुश्किल लिमटे थे, नू तो और घर का काम रहा। बेटा, मैं नहाया थोड़ी ए था उस टाइम, और नहाए बिना किस तरह काढ के दे दूं कुर्ता पजामा वो? बाबू, थारे ते ना नखरे मेरे पे नहीं चलते। नू तो तू मेरे लिए माँ मामा के जाके बैठ गई, नू तो तन्नू घरां जाके बैठ गई। मैं एकली के के करूं, मेरी क्यों पास पड़ रखी, बता। बेटा, आज न्यू किस तरह बोलण लाग रही है तू? मैं सही बोलूं बाबू, जो तन्ने इतना कुर्ता पजामा वो पहर के जाणा है ना, तो अपणा धो ले और पहर जा, ना तो और धर रखे हैं, धो के ना उन में तो पहर जाइए। और प्रेस मार ली उनका, मन्ने प्रेस प्रेस ए, वाए रिया है के तू? हैं? आज तो किमे भाई तेवर बदल रहे हैं बेटा। अपणे तो बाबू नुआ बदलेंगे। क्यों? ठीक है। क्यों बेटा? कहो थे, उसकी भी तो सुण्या करते, मेरी सुन लोगे तो क्या आग लाग बेटा, इस घर की बहू है तू, तेवर बदली काम कोन चालै, काम करे काम चालेगा। आहो बाबू, ठीक सै, काम करे काम चलेगा तो सुन ली मन्ने थारी, ठीक। बेटा, ईब काढ दे उसने पाणी में कुर्ता पजामा ने। मैं कोन काढूं बाबू, एक तलाक। ये तो ईब मैं धोऊंगा के उसने? ओ, मन्ने कोना बेरा उस बात का ठेका मन्ने ना ले रख्या, मेरे तै कहण की जरूरत ना है, और ना आप ही करें, साफ सीधी बात है। ये तो घर में तो तू बावली, तन्ने नहीं कहूंगा तो पड़ोसियां किस तरह जाके कहूंगा? घर में के बाबू मैं एकली हूँ? यो ले, तेरा बेटा आ गया, इसने कह दे, यो कर देगा। क्या हो गया? अरे कुर्ता पजामा, वो तेरी माँ ने ल्यावण खातर जा था, फोन आया था तेरे मामा का, उसकी तबीयत सही कोनी, बोले जी आके ले जाओ। धोए कोनी के? कोनी धो रखे। और ई बहू न्यू कहे, बाबू धो ले, तन्ने जरूरत सै तो। हेलो भाई, के करूं तेरा, नू बता। स्याणा, कल जब मन्ने मशीन लगाई, मन्ने बाबू तै कही थी, मन्ने काढ के दे दे, जब तो दिया कोनी, और धरे यार, और कोन पहर जा। अरे तो ईब काढ दे, मशीन में बिजली ना पड़ती, मशीन ने चलती होगी, एक आधी रीडिंग फालतू लिकड़ होगी बस। हाँ, एक कुर्ता पजामे खातर ही मैं मशीन चलाती हांडूंगी, बावली बात करण लाग रहा। कमाल करे लुगाई, टेम पर तन्ने कोई काम करके नहीं देना। अपने बस की कोन्या स्याणा। जै तन्ने इतनी मेरा आन तो तेरे बाबू का तू कर ले। तो और किसके बस की सै? ना तो तन्नू और ना माँ घर ने, और कौन धोगा कपड़े? यह तो बात मैं कहूँ ना, मैं एकली के के करूँ, मैं डांगरां करूँ, मैं घर का करूँ, मैं के के करूँ भाई? बेटा, काम तो सारे करने पड़ेंगे। मैं पहले पे कोनी होता बाबू। तो जब तन्नू कहा करती सारा घर का काम मैं करूँ, ईब के बदले मेली पड़गी? गेल दबाएगा दा काम डगवा दिया करती, के माँ करवा दिया करती। क्यों? लिकड़े ही आके, आके दी दे बाहर। एक बात बताऊं, शान दिखाने की जरूरत ना है, ल्याओ तो ल्याओ, ना तो मत ल्याओ अपने। ये जबान ना बंद ना करे, एक घंटा टै टै करण लाग रही। क्यों? इब सांस कड़ै गया तेरा? कड़ै गई बाजी, लपर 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 करे थी तई। तेरी माँ ने कही मेरे आगे, मन्ने भरोसा कोनी करया उसकी बात पे। तेरी सपोर्ट लई, मखा बहू में कोई चूक कोनी। मन्ने के बेरा यो सारा पाणी बहू में मरण लाग रहा है। ये बेरा पाटे बाबू, किसमें चूक सै? हाँ, आज मेरी आँख खुल गई और बहू ने अच्छी ढाल खोल दी। ठीक हो गया, अब टाइम तो खुल गई। लेकिन बेटा, ये लेके मानेगी बे, और चाहिए एक आधा? बेटा, यो हाथ ठाणा तेरा अच्छा कोनी। बहू का मार दिया, दीवार का मार दिया, बराबर बात सै, हैं? अरे लाड प्यार तै समझावण के हो है। तो बाबू, न्यू माननी कोन थी, लाड प्यार तै समझा ली थी ना हमने, और मन्ने भी कह ली थी। कोई बात ना बेटा, वह फिर भी बालक सै, मैं माँ बाप सूं उसका, ठीक है? कोई ना, उसने कह दी, मैंने सुन ली, है? लेकिन हाथ नहीं ठाया कर बेटा। मैं देख तो लूं, ढूंढ रे करे काम लाग रही है। देख ले।